नीम होरमारिन जोहार। एंग्है और ओन्टे पुना वीडियो नू निम्है स्वागत रई। इन्ना नाम एरोत 11th class ता कुँड़ुख़ ता ख़ीरी टीप, नाख टीप हिके। इदिन नाम इन्ना अख़ओत। नाख टीप नू एन्दरा रई, लूर अकिम उर्मी टेन्ने गोन्नेन परपंद ननी। इदिगे टूड़ुस तलदस अहलद तिर्की। इदिगे टूड़ुस अहलद तिर्की। इन्ना नाम एरोत इया अहलद तिर्की एन्दरा बआ बेद्दा लगदस और एन्दरा तेंगा बेद्दा लगदस ई ख़ीरी तुरु। गुचा नाम ओरे ननोत। बअदस का पच्चा परिया नू ओन्टे पद्दा नू, पच्चा परिया नू ओन्टे पद्दा नू बुधुआ नामे ओर्त आलस रहचस। पुराने जमाने में एक गांव में बुधुआ नाम का एक अकेले आदमी रहता था। पच्चा परिया नू ओन्टे पद्दा नू बुधुआ नामे ओर्त आलस रहचस। पुराने जमाने में बुधुआ नाम का एक आदमी था एक गांव में। आस नटरा रहचस, आस नटरा रहचस। नटरा माने मतलब होरमर ती सन्नी बितना, बितना माने अदिन एन्दरा बओत, बावना बओत, बावना रहचस। आस ओन बिता मेच्छा रहचस, आस ओन बिता गे भइर रहचस, औंदा बावना रहचस, इतना बितना रहचस, का आद ओन बिता भइर रहचस। नापे होले अदिगे निंग्है बिता नू ओन बिता भइर मनोस, अन्ने लेखे आस बितना रहचस। अदिगे नाम एन्दर रहचा बुधुआ। औंगे एम आलर आस गही नौठा नामे बितना पिंजियर। औंगे आस ओन बिता गे भइर रहचस, औंगे अदिन बुधुआ नामे रहचा, अदिन आर अदिगही नामेन नौठा नामे एन्दरा पिंजियर बितना, अदिगही नौठा नामे एन्दरा पिंजियर बितना। आलस गा ओन बिता गही रहचस। आलस गा उनके आदमी एक ही बिता गा था। मुदा आस गही गोच्चो सवा हाथ गही रहचा। अदिगही गोच्चो, गोच्चो माने मतलब चुंदी, उसका चुंदी था सवा हाथ का। वो आदमी तो था एक ही बिता का, जितना बड़ा आदमी नहीं था उतना बड़ा उसका चुंदी था। गोच्चो सवा हाथ गही रहचा। वो जितना बड़ा आदमी तो एक ही बिता का था, लेकिन उसका जो चुंदी था वो एक हाथ से भी बड़ा था। आस एका लगियस होले आस गही गोच्चो ख़ेख़ेल नू लिढ़ियारआ लगिया। आस एका लगियस, जब वो चल रहा था तो उसका जो चुंदी था वो जमीन में लेसड़ा रहा था, घिसिया रहा था, क्योंकि आदमी तो एक ही बिता का था लेकिन उसका चुंदी उससे भी बड़ा था। आस मनखा मइय्याँ अरगर मनखा खापा लगियस, और वो जब भैंस सब चराता था तब वो उसके ऊपर चढ़ के चराता था। उन्दुल आस मनखा खापो बिरी मनखा गही ख़ोख़ा ख़ोख़ा काला लगियस। एक दिन का बात है, एक दिन वो भैंस चराते चराते वो भैंस को खेदते उसके पीछे पीछे जा रहा था। मनखा इरखिया ख़ने आस मनखा चोना नू मंडरस केरस। अब उसका पीछे पीछे जा रहा था, भैंस के पीछे पीछे। तो जब भैंस जे रहचा, मनखा जे रहचा, आद इरखिया ख़ने आस आ भैंस की आ चोना नुम आस मंडरस केरस। माने का मतलब उसी में वो तोपा गया। मनखा बेलस गही राहड़ी खल नू दरा राहड़ी खोप्पन एमआ तिरखा मोखा हेलरा। खोप्पन मंडरस केरस। मनखा बेलस गही राहड़ी खल नू दरा राहड़ी खोप्पन एमआ तिरखा मोखा हेलरस। और जे बेलस, बेलस बअना का मतलब राजा। जब राजा का, अब वो तोपा गया उसी का गोबर में, उसके बाद वो वहीं रह गया और उसका भैंस उधर जाके उसका राजा का खेत में राहड़ी खल खोप्पन, यानी कि राजा के खेत में राहड़ी लगा हुआ था, राहड़। तो राहड़ का जो बूदा था, तो राहड़ सबको खुंदने लगा, खाने लगा। उसके बाद राहट सबको खाने लगा। बेलस अजड़ कैरारा रहचस। राजा था, वो बहुत कैरारहा कुचुरहा था। आस कैरारस दरा तड़री ती बितनस गही एड़ो मनखन खोत्तस चिच्चस। और जे आस कैरारहा कुचुरहा बअना गही मतलब एन्देर मंजा का बहुत गुस्सा वाला था। तो आस गुस्सा के जो बितना का था वो भैंस, उसको दोनों को तलवार से काट देता है। खोत्तस चिच्चस बअना मतलब उसको काट देता है। एन्ने मंजका ख़ोख़ा गोबरी पिसुर, एन्ने मंजका ख़ोख़ा गोबरी पिसुर, गोबरी पेसा बरचर। और एन्ने मंजका ख़ोख़ा जे पहले गा आलर गोबरी पेसा लगियर, और हुरमी तरा टोंका तरा कुद्दा कुद्दा गोबरी पेसा लगियर। तो गोबरी पेसु बरचर और गोबरी पेसु बरचर आर गही अंड़सकन अक्खर बितनस बाचस, धीरे धीरे पेसके। आर गोबरी पेसु अंड़सियर असन, होले आर पेसा बेद्दा लगनर गोबरिन, होले बितनस बादस का धीरे धीरे पेसके, माने कि धीरे धीरे उठाओगे गोबर को, ऐसे बोलता है। बितनस गही चालन लखर गोबरी पिसु कुक्कोय धीरे धीरे मनखा चोतन पेता ख़ने बितनस उरखस। बितना का आवाज़ को सुन के जो गोबर बिसने वाले लोग रहती थी, वो लोग जैसे बोलता है, वो कि धीरे धीरे पेतके बानो, धीरे धीरे गोबर को उठाना बोलता है, तो वैसे ही वो लोग उठाती है और ख़ने बितनस गोबरी ती बहरी उरखदस कादस। अंतले बितनस बेलस गुसन केरस। उसके बाद बितना जो रहता है वो राजा के पास जाता है। दरा बाचस, राजा के पास जाके बोलता है, मनखा गा खोतकय दरा पिटकय दिम, मेरा भैंस को आप काट के मरा ही दिए, मरा ही दिए, मुदा एंगा गे मनखा चपटन चिचिया। लेकिन आप मेरा भैंस को तो मरा ही दिए काट के, लेकिन हमको मेरा भैंस का जो चापटा होता है उसको दे दो, बोलता है। ख़ने बेलस मनखा चपटन, ख़ने बेलस मनखा चपटन बितनस गे ची चिच्चस। ख़ने जे बेलस जे रहचस राजा, वो उसका भैंस का चपटा यानी कि चमड़ी को दे देता है। अंतले बितनस मनखा चपटन ओच्चस की पेट काला हेलरस। अंतले उसके चपटा को दे देता है, होले वहाँ से बितना चपटा को, अपना भैंस का चपटा को लेके वो पेट काला हेलरस, मतलब बाजार जाने लगा। कानुम कानुम बीड़ी हूँ पुत्तिया केरा। जाते जाते उसको बाजार जाते जाते एक बीता का तो था ही, कितना जोर से जल्दी जल्दी जाएगा, तो उसका जाते जाते रास्ता में ही सूर्यास्त हो गया और झुंझकुर मंजा, उंगुड़ ख़ोख़ा घुट घुट ऊँखा मंजा केरा। उसके बाद सूर्यास्त होने के बाद तुरंत ही अंधकार छाने लगा, मतलब धीरे धीरे अंधकार छाने लगा। थोड़ा ही देर में घुट घुट, यानी कि रात हो गया, ऊँखा मंजा केरा। ख़ने आस घोंकचस, ख़ने आस घोंकचस का, उसके बाद रात हुआ तो सोचा, अक्कुन एकसन कालोन, अक्कुन एन एकसन कालोन बअस के आस घोखा लगदस। ई अड्डा ता एका आलसिन हूँ गा बलदन। अब जहाँ पहुँचा था वो आसपास का किसी को नहीं जानता था। रास्ता में जहाँ अंधार हुआ, अंधकार हो गया, वहाँ पर वो आसपास का किसी को नहीं जानता था और वो सोच रहा है कि हम इस समय में कहाँ जाएंगे। अंधुअरी नेखा एड़पा नेक गुया कालोन। अंधुअरी किसी को नहीं जानते हैं, अंधुअरी किसका घर में जाएंगे बोल रहे हैं। ई बड़ा मन्नुम अरगुन्दरा भइर माखा रओन। तो असन एकसन अंधार मंजा, ऊँखा मंजा, असन ओन्टे बड़ा मन रहचा। तो नेखा गुया कालोन, नेखा नू बलदन से ई बड़ा मन नू, ई बरगद का पेड़ में ही चढ़ के हम रात बिताएंगे, ऐसे बोल रहा है बितना, सोच रहा है, रात भर रहेंगे। आद दव मनो, आदिम दव मनो, ये बड़ा का पेड़ है, बरगद का पेड़ है, इसी में हम रात बिताएंगे, यही अच्छा मेरे लिए होगा। निर्दंद बेड़र की खंदरआ गे हूँ चकड़ चकड़ मोट मोट कोहाँ कोहाँ डाड़र ई। हमको एकदम बेफिक्र सोने के लिए भी, बड़ा सा बरगद पेड़ था ना, तो हमको बेफिक्र सोच रहा है कि हमको बेफिक्र सोने के लिए भी चौड़ा चौड़ा डाली है, हम अच्छा से इसमें सो सकेंगे और बड़ा बड़ा डाली है बोल रहे हैं। एन्ने घोखर आस आ बड़ा मन्नुम अरगर ओन्टे डाड़ा नू बिडरियस। आस लेटलेटा खड़दकस रहचस। अन्ने घोखचस और आ बड़ा मन्नुम आस माखन कट्टा गे अरगियस और आ माखन बड़ा मन्नु बिडरियस। आस और लेटलेटा मतलब बहुत जोर से खड़दकस रहचस, मतलब बहुत जोर से थक गया था। औंगे उंगुर नू खंदरस केरस अरा बरखा हेलरस। और थोड़ा देर के बाद में वो बहुत ज़्यादा थक गया था, थोड़ा ही देर में वो पूरा सो गया और खर्राटा मारने लगा। आधा इदी माखा मंजा ख़ने नाख झन खलबर एकसले रुपया खड्डर की ओन्द्रर अरा आ मन गुसनिम खटरआ लगियर। ख़ने आधा माखा मंजा ख़ने नाख झने खलबर बना, मतलब चोर लोग, चार कोई चोर लोग था, वो लोग कहीं से रुपया पैसा चुरा के लाया और वही बड़ा पेड़ के पास नीचे में वो लोग रात में अरा गुसनिम खटरआ लगियर, खटरआ लगियर बअना के मतलब वहाँ पर वो लोग अपने आप में हिस्सा, बांटा हिस्सा कर रहा था, बांट रहा था। जितना साथ में चार कोई था ना, तो चारों कोई वो लोग जब रुपया पैसा चुरा के लाया, उसको वहाँ पर वो लोग आपस में बांटने लगा। कहाँ पर? बरगद पेड़ के नीचे, जहाँ पर बितना ऊपर चढ़ के उसमें सोया हुआ था। आ नाख झन खलबर मधे ओन्टा कुँड़ुख़स रहचस। ओन्टेस कुँड़ुख़स रहचस। बअदर कइसन? आ नाख झन खलबर मधे ओन्टे कुँड़ुख़स रहचस बअदस। वो चार लोग था, चार में से एक कोई आदिवासी कुँड़ुख़र था। आस चिचियर चिचियर बआ हेलरस, एंगा जुक्खी मंजा, एंगा जुक्खी मंजा। नीम एंगा जुक्खी चिचकर। बितनस चिचियारना औजार गुल चड्डिया बीरिम इजरस अरा एल्चा हेलरस। ओन्टे कुँड़ुख़स रहचस, चार झने नाख झने रहचर, आ इय्या ती ओन्टे कुँड़ुख़स रहचस, और अदिगे काना हिस्सा नंजर, तो अदी आस चिचियारा हेलरस का एंगा जुक्खी मंजा, एंगा जुक्खी मंजा, हमको कम हुआ, कम हुआ बोल के वो चिल्लाने लगा। एक कुँड़ुख़स था, आस चिल्लाने लगा कि हमको कम मिला, कम मिला बोल के। ख़ने बितनस आ बीरिम अदिन, आ बीरिम बितनस एजरस केरस। आस इल्चियस दरा लदलदरआ असरा हेलरस। तले अन्नेम आस अथी मना लगदस, अरा चिचियार ख़ने बितनस एजरस केरस और आस एल्चा हेलरस। एल्चा हेलरस ख़ने मनखा चपटा खतरा केरा। खलबर इल्चियर की बुंगर केरर। ख़ने आस बितनस एल्चा लगदस और बितनस गा मनखा चपटन धरआर की बड़ा मन मइय्याँ अरगकर रहचस मला। तो बितनस एल्चा लगदस का एन्देर आलर एन्ने चिचियार लगनर बअर की। ख़ने एल्चना गही चड्डे आस धरचका रहचस जे मनखा गही चपटा अदिन आस आद खतरा केरा इल्चका ती। ख़ने मनखा चपटा खतरा, ख़ने खलबर हूँ इल्चकत की, ख़ने जो भैंस का चपटा था, वो गिर गया, तो वो लोग भी डर के भाग गया, बोंगर केरर, मतलब भाग गया। अंतले बितनस मन ती इत्तियस की उर्मी ढिबन बटरियस दरा चपटा नू मुसगियस। ख़ने आ चपटा, वो चपटा गिरता है, तो वो लोग अपना जितना रुपया पैसा चुरा के लाया रहता है, उसको छोड़ के भाग जाता है। ख़ने आ बीरिम अंतले बितनस मन ती इत्तियस की उर्मी ढिबन बटरियस दरा चपटा नू मुसगियस। ख़ने आ चपटा नू तले बितनस मन ती एत्तदस, तले आ चपटा असन खतरकी रहचा, आ चपटा नू हुरमी ढिबा कौड़िन मुसगदस दरा हुरमिन आस मनखा छपटा नू मुसगी का ढिबन छेड़आ दरा माखा माखम एड़पा किर्रियस। उस समय उसके बाद जितना रुपया पैसा था उसको वो भैंस का चपटा में ही मूसक के लपेट के रातों रात वो घर लौट जाता है। चाली गोबारी नंजका ख़ोख़ा। इदा तो चाली इरका गोबारी ही बाड़का लोहाड़ी गे कट्टू लुचका ख़ोख़ा बितनस। तंगियोन बेल बखड़े बेलस गुसन तइयस। बितनस रुपियन अउड़का ती खोया हेलरस। बितनस तंगा कंदोय अउड़का रुपिया उइयस अरा ओन अउड़का रुपिया बेलस गे हूँ तइयस चिच्चस। इसन एन्देर बअदस, इसन बअदस का चाली गोबारी नंजका ख़ोख़ा। इदा तो चाली इरका गोबारी ही बड़का लोहाड़ी गे कट्टू लचका ख़ोख़ा बितनस तंगियोन बेल बखड़े बेलस गुसन तइयस। बअदस का सुबह का समय गोबर, चाली गोबारी बअने मतलब आंगन गोबर नंजका ख़ोख़ा। आंगन गोबर मतलब गोबर फेंकने के बाद और आंगन को झाड़ू करने के बाद, इदा चाली इरका मतलब आंगन झाड़ू करने के बाद गोबारी ही बड़का लोहाड़ी गे मतलब दोपहर दिन भर के लिए खाना चढ़ाने के बाद बितनस तंगियोन बेल बखड़े, मतलब बितना था वो अपनी माँ को बेल बखड़े, मतलब राजा के जो घर, मतलब राजा के घर, राजा के पास भेजता है। बेलस गुसन तइयस, मतलब राजा के पास भेजता है बितना अपनी माँ को। बितनस रुपियन अउड़का ती खोया हेलरस। बितनस तंगा पंदोय अउड़का रुपिया उइयस अरा ओन अउड़का रुपिया बेलस गे हूँ तइयस चिच्चस। बअदस का इसन और तइयस और बितनस जे रुपिया गुट्ठी रहचा हुरमिन नापआ लगदस उड़िया ती। बितनस तंगआ पंदोय बअना के मतलब पंदोय 50 अउड़का रुपिया उइयस। बितनस तंगा गे अपने के लिए 50 उड़िया रखा, इतना ज़्यादा पैसा था कि नाप रहा था उसको उड़िया से, और बितना अपने के लिए 50 उड़िया अपने के लिए रखता है, और अरा ओन अउड़का रुपिया बेलस गे हूँ तइयस चिच्चस, और एक उड़िया पैसा राजा को भी भेज देता है अपनी मम्मी के साथ। बेलस बितनस गुसन बरचस अरा मेंजस, अना बितना, एकसन एन्ने बग्गे रुपिया ख़क्खकय? बअदस। अक्कु बेलस इदन ढिबा गुट्ठिन तंग्यो अंड़सती इदिन एरर बितना अथी राजस बेलस बरदस। बेलस बितनस गुसन बरचस, बरदस तले अरा मेंजस। उसके बाद पूछता है, अरा बितना, एकसन एन्ने बग्गे रुपिया ख़क्खकय, एकसन एन्ने बग्गे रुपिया ख़क्खकय? बितनस अना किर्ताचस। बितना उसके राजा के बात को लौटाता है। मनखा चपटन बीसकन, जे मनखा चपटा रहचा अदिन बीसकन बअदस राजन, ठकआ लगदस। का एकासे ओन्दरकन अदिन मल तेंगा लगदस। बितनस बअदस का मनखा चपटा बीसकन बअदस। ख़ने जुनू रुपिया ख़क्खरा, ख़ने जुनू इवंदा बग्गे रुपिया ख़क्खरा बअदस। ख़ने बेलस जिया जिया नू घोखआ हेलरस का बितनस गही गा एंड़ गोटन रोटओ मनखा रहचा। ख़ने बेलस जिया जिया नू घोखआ लगदस का इदी गही एंड़ गोटंग होयर, माने दो गो ही तो भैंस था, उसका चपटा को लेके बेच के इतना ज़्यादा पैसा कमाया बोलता है। दो गो ही तो भैंस था बोलता है, घोखता है, ने सोचता है राजा अपने मन मन में। तो राजा और क्या सोचता है, एंग्है गा ढेर बग्गे मनखा भैंस ओय अड्डो एड़ा गुट्ठी उर्मी रई, उर्मी मनखा भैंसन ओय अड्डोन एड़ा गुट्ठिन पीटोन की अबड़ा गही चपटन बीसोन बअदस। इसन बअदस का बितनस गही गा एंड़ गोटंग भीर रहचा मनखा, अइय्या ती ईस इवंदा बग्गे ढिबिया कमाबाचस अदिगही चपटन बीसस की एंग्है गुसन गा ढेर बग्गे मनखा भैंस ओय अड्डो एड़ा गुट्ठी रई, उर्मी मनखा भैंसन ओय अड्डोन एड़ा गुट्ठिन पीटोन, अबड़ा गही चपटन बीसोन बअदस। अक्कु अदिगही जिया नू लालची लोभ बरचा केरा बितनस गही एन्नेन एरर की। तले आस अदी गही राजा गही ढेर बग्गे रहचा, तो बअदस का एन हुरमिन पीटोन और हुरमिन बीसा कालोन बअदस। पीटोन की अबड़ा चपटन बीसोन बअदस। होले एंगा गा ढेर बग्गे कुद्दा रुपया ख़क्खरओ। होले हुरमिन एंग्है गुसन गा ढेर बग्गे रई, हुरमिन पीटोन की हुरमिन बीसोन, एंगा गे ढेर बग्गे रुपया ख़क्खरओ बअदस। एन्ने घोखर बेलस उर्मी मनखा भैंसन ओय अड्डोन एड़ा गुट्ठिन पीटर की चपटा खलियर, चपटन घोड़ो नू लदअर, चपटा बीसा पेठ केरस। ख़ने एन्ने बितनस तिंगियस, ख़ने बेलस नू एड़पा केरस की एन्देर नन्दस, तंगआ जेतना भी रहचा, ओय अड्डो भैंस मनखा अदिन हुरमिन पीटदस और हुरमिन गही चपटन खलियरदस। तले आस हुरमिन घोड़ो नू लदअर की आस पेठ कादस अदिन बीसा गे। तले बेलस पेठ कादस की एन्देर बअदस एरा, बेलस पेठ नू कुद्दा कुद्दा चिचियर चिचियर बअदस, चपटा होआ, चपटा होआ, चपटा बअदस। बेलस अक्कुन चपटा बीसा केरका रअदस तले बअदस एन्देरा का पेठ नू गोट्टा नू कुद्दा कुद्दा बअदस का चपटा होआ, चपटा होआ, चपटा होआ बअदस। ख़ने आलर बअनर, इतरा एका तरा चपटा इसन एन्देर चपटा? ख़ने आलर इसन अचक्का ईरनर असन होले, इतरा एका तरा चपटा इसन एन्देर चपटा? आलर घोखा लगनर एन्ने। इसन चपटा ने खेंदो बअनर। गो इसन बअदस का इसन चपटा चपटा होआ, चपटा होआ बअदर होले आलर घोखा इतरा एका तरा चपटा इसन और एन्देर चपटा बअनर। और इसन चपटा ने खेंदो, चपटा को कौन खरीदेगा बोलता है। चमार गुइया चपटा का इसन चपटा, होले आर घोखनर का चमार गुइया जोन चपटा, इसन एन्दरा चपटा बजार नू बअनर। ने खेंदोर चपटा, चपटा जे रई मनी, अदी गही चमार गर जे ढोल नगड़ा गुट्ठी कमनर आर गही जोन जरूरत लगो, आलर एन्देर ननोर चपटन। होले आलर अन्नेम घोखनर और बअनर तंगआ तंगआ नू। ख़ने बेलस लजदरस दरा एड़पा किर्रियस केरस। ख़ने आलर अन्ने घोखा लगनर और अन्ने बआ लगनर। ख़ने बेलस लजदरस केरस और एड़पा किर्रियस केरस। अक्कुन नाम ई वीडियो नू एतने एरोत और इदिन नेक्स्ट वीडियो नू एरोत का बेलस चपटा बीसा कादस तले आस किर्रिका रहचस। अदी ख़ोख़ा और बेलस एन्देर नन्दस अदिन नाम नेक्स्ट वीडियो नू एरोत।